भाई वे दाणे कढ़वा दिए सैं, टाइम होता मंडी में गेर आ जाके एक बार। टेम तो सै बाबू, लेकिन मंडी में भीड़ कितनी हो रही है, 2 दिन ताईं नंबर कोन्या आवे। और लाइन तो लागी रहेगी भाई, काम करणा ए करणा। बाबू, या 2 दिन की बात सै, 2 दिन में सारी दाब मिट जाएगी, फेर उछेड़ सी हो जाएगी। जब मैं गेर आऊंगा, 2 दिन में के मना फर्क पड़े। और फेर या फसल बेच के दुकान में भी थोड़ा सामान बढ़ाऊंगा बाबू, ये छोटी दुकान में काम ना चाले। ठीक सै भाई, थारा काम सै, तन्नै जुकर करणा कर अपणे। बाबू, चाय। ला बेटा। हाँ न्यू हो बाबू, कंपटीशन का जमाना आ गया। दुकान में सामान लिया के तो भरणा ही पड़ेगा। जब सामान दिखेगा राह चालते माणस नै, जब वो दुकान में बड़ेगा। देख लिए भाई, मैं तन्नै समझाऊँ हूँ, उधार थोड़ी घाट करिए ना, पाछै लोगां के चक्कर काटते हांडणा पड़ेगा। बाबू, दुकानदारी में उधारी तो करणी ही पड़ेगी, बिना उधारी के दुकानदारी चालै है के? पर हाँ, न्यू सै कि हिसाब हिसाब के माणसां की उधार करया करूँ मैं, फालतू माणसां की मैं करता ए ना। स्याणा, फसल कटण लाग रही है अब, जो भी उधार पैसा रह रहा है ना, उगाही कर लियो अब। बहू कती ठीक कहण लाग रही है, यो ए टाइम सै रपिये उगाण का। अपणी दुकान नै टाइम से बढ़ाया कर अर फेर लोगां धोरै जाके अपणे रपिये इकट्ठे कर ले। बाबू, मैं कॉलेज में जाऊँ, मन्नै 1000 रुपये दे दे। तन्नै क्यां नै चाहिए थे रपिये? इब मैं जाऊंगा, बाइक पर बैठ लिए मेरी गैल, मैं छोड़ दूंगा। भाई, मन्नै प्रैक्टिकल लेणी है अर मैं ना जाती तेरी गेल, मैं तो मेरी फ्रेंड गेल जाऊंगी बस में। कोई बात कोन्या, ले, ले जा बेटा, सौ ढाल की जरूरत पड़या करे। बाबू, बसां में इतनी भीड़ हो सै, क्यों धक्के खाती जा? मेरे गैल बाइक पे बैठ के चली जाती, मैं रोजाना जाऊँ हूँ। कोई ना भाई, आज मैं मेरी फ्रेंड गेल चली जाऊँ, काल तू छोड़ आइए, परसों फेर बसां में चली जाऊंगी। देख ले बाबू। एक दिन तू छोड़ आइए, एक दिन मेरी फ्रेंड गेल चली जाऊंगी। ए जा, वार हो जाएगी। इब बड्डी हो रही सै या, बाळक ना रह रही। फिर भी बाबू, ये भीड़ भड़ाका इतना हो सै कि पाँ धरण नै जगह कोनी बसां में। ले, मैं भी जाऊँ हूँ बाबू, लेट हो रहा हूँ। जा। अर बात ध्यान में राखिए जो कही सै। हाँ, हाँ, इब उगाही करण लागूंगा बाबू बस। ना फेर साल भर के ऊपर बात चली जाएगी। ना। हाँ रे अमित। हाँ भाई। या छोरी कौन है? या तो कृष्ण की बेबे है भाई। अरे, या तो सुथरी भी है, कृष्ण तो पीसा आला भी है। फेर भाई? फेर के, इब तो दाणा गेरना पड़ेगा मुर्गी तै। दाणा? किन ख्यालां में खो रो भाई, या मुर्गी तेरे जाल में ना फंसे। अरे, किसी बात कर रहा है, मन्नै तो बड़ी बड़ी मुर्गी फंसा ली जाल में, इसका तो सौदा भी के है। कृष्ण है। जनक, आ जा बेटा। राम राम ताऊ। राम राम। कृष्ण तो दुकान पे गया, किमे काम था के? हाँ ताऊ, वो खाद बीज आली उधार हो रही थी, सिरसों बेची थी, मैं बोल्या हिसाब किताब करवा ल्यां। आज की छुट्टी ना कर राखी उसने। अरे दुकानदार की कदे छुट्टी होया करे के? बल्कि इतवार नै और बढ़िया काम चाल्या करे। मैं तो ताऊ नू आया था, मैं मार्केट में छुट्टी बताऊँ थी दुकानां की। जै म्हारी सुण के आ गया, मैं उस घर नै बैठ के मैं आराम तै हिसाब किताब करवा लूंगा। कोई ना, सांझ नै आओ जब कर जाइए हिसाब किताब। तू घर का ए सै, के बाहर का थोड़ी सै। नो ताऊ, ये पीसे आ रहे हैं हाथ तले, दे देंगे एक बर, नहीं हो आगा खातर फेर उधार शुरू हो जाएगी। म्हारे ऊपर भी बोझ ना बनेगा घणा पीसा का फेर। किमे चाय पाणी पीऊगा? चाह तो ताऊ फेर पीवांगे। नो शाम नै आऊंगा फेर, कृष्ण आ जाएगा तो। ठीक सै बेटा। टाइम लग गया तो। और तबीयत पाणी ठीक सै? मैं तो राजी हूँ, मेरा के बिगड़ना सै, अपणा मौज ले रहा सूं। वो गेहूं की बतावै था कृष्ण, बोले मजदूर ना मिले हैं, कट गए कि ना कटे हैं? कट लिए। अच्छा। ये तो बस गेर गेर के आणे हैं। ठीक सै तो ताऊ। ठीक सै बेटा। बेटा रोटी खा लिए, भूख लाग रही है। वार और होगी, जल्दी से बाबू नै रोटी दे आऊँ। ले बाबू। ला बेटा। अरे, आज तो पूरी सब्जी, के प्रोग्राम था? प्रोग्राम तो किम्मे कोन्या बाबू, थारे बेटा नै घणा ही दिन होगा था कहता पूरी बना ले, आज बना ली मन्नै। ए बेटा, मेरा इसा ए शरीर सै, ये पूरी तो रहण दे, कदे सेध जा खामखा। तो फेर रोटी बना दोगे बाबू आप खातर? हाँ, दो रोटी घाल दे बेटा, पर हलवा उल्टा जरूर ले आइए। यो दिखे पाछे फेर उल्टा भेजण नै जी ना करता। ठीक सै बाबू, अभी बना के ल्याऊं। ठीक सै। आ गई नैना? आ गई भाभी, किमे खाण नै हो तो दे दे, भूख लाग रही है। तो हाथ मुंह तो धो ले, इब ल्याऊं हूँ मैं। बैठ जा और ड्रेस चेंज कर ले। ड्रेस तै याद आया भाभी, इब या ड्रेस ना लागती, मेरी मैडम नाटण लागी। आज तो छोह में भी आई और मेरी सारी फ्रेंड नै सूट पहर कै, मन्नै भी सूट ए दिवा ल्याइए चार पांच। तो ठीक सै, दिवा ल्याऊंगी, तेरे भाई नै तो आ जाण दे, कर लूंगी मैं बात। और तेरे सहारे तो मैं भी ले आऊंगी दो चार सूट अपणा। ठीक है, मैं न्यू कहूँ थी भाभी, फिर आज शाम नै बाजार में चालेगी या काल लेके चालेगी? मैं छुट्टी मार लूंगी, ना तो काल फिर धमकाओगी मैडम मन्नै। देख, आज तो टेम ना लागेगा, काल चाल पड़ांगे। ठीक है, तो एक काम करिए, जूती भी दिवा ल्याइए सूट के नीचे पहरण ताईं। ठीक सै, जो तन्नै चाहिए ना वो दिवा ल्याऊंगी। ठीक है, भगवान इसी भाभी सब नै देओ। अर मन्नै खाण का जरूर दे दे, जमा पेट में चूहे न्यू कूद की। तू हाथ मुंह धो कै आवेगी जब तो ल्याऊंगी ना। ठीक है। बैठ तू, मैं लेके आऊँ। कृष्ण। हाँ बाबू। आ गया बेटा? हाँ, आ गया बाबू। अरे मैं न्यू कहूँ था, वो जनक आया था, वो किमे हिसाब किताब करण की कह रहा था। हाँ, दुकान का हिसाब रह रहा बाबू उनका, कम तै कम 8-9 महीना का। तो फिर ले लेते पैसे, आप आया था तो। अरे मन्नै के बेरा भाई थारा के हिसाब किताब सै, या चीज तो तू ही संभाले सै। मन्नै कह दी थी दुकान पर चले आ जा, आया नहीं वो। ना, दुकान पर तो कोन्या आया बाबू। अरे इतना तो उसनै बेरा है कितने रुपये हो रहे हैं, किमे दे के जाता। हाँ, बतावै तो था, कई दिन का हिसाब किताब इकट्ठा हो रहा सै, अर मेरे ख्याल में पैसे ले भी रहा था। फिर मन्नै कह दी भाई, के तो दुकान पर चले आ जा, के सांझ नै घर नै आ जाइए। ठीक सै बाबू, मैं कर ल्यूंगा उसतै बात। वे सीजन पे हिसाब करया करैं, उनके रुपये की कोई चिंता कोनी आपां नै। ठीक सै, तो हो आइए उधर, जमींदारी का ऐसा ए काम हो बेटा, फिर रुपये के परे नै हो जाएंगे, फिर दिक्कत मचेगी। ठीक सै बाबू। ले, मैं भी गाम कै नाड्या सूं, कई आण होली। सैनी। आ गए आप? ले, अंदर जी, आ गया मैं तो। आज आप दोपहर में रोटी खाण ना आए और ना फोन ठाया आपने। अरे, दोपहर में मैं उगाही करण चल्या गया, वे पैसे भी इकट्ठे करने हैं। सवेरे बात तो हुई थी बाबू तै, इब न्यू है, फसल बाड़ी लिकड़ै है, तो हांड फिर के इकट्ठी कर ल्यूं पूंजी नै। फिर आपने कुछ खाया कि ना? अरे, चाय पी ली थी और एक समोसा मंगवा खा लिया था, भूख सी दब गई थी थोड़ी सी, मगर सांझ नै खावांगे इब तो। ओहो, आज तो मैंने आप खातर स्पेशल खाणा बनाया था, हलवा पूरी, और आज ही आप खाण ना आए। जै मन्नै न्यू बेरा होता ना कि आप ना आओ, तो कम से कम मैं बाबू नै ही दुकान पे भेज देती खाणा लेके। अरे तो ईब खा ल्यूंगा, ईब लिया घाल के, बचा रख्या होगा मेरे खातर तो। हाँ, इब तक बचे था। दो बार तो बाबू नै खा लिया और कॉलेज तै आए बाद नैना नै खा लिया, किमे थोड़ा बहुत बचा था, वो मैंने खा लिया। कहो तो इब बना द्यूं आप खातर। अरे ना ना, इब तो रहण दे, इब तो न्यू कर, एक स्पेशल वाली चाय प्या दे बस। चाय तो मैं बना ल्याऊंगी, पर मैं न्यू कहवै थी, मन्नै किमे थोड़े बहुत रुपये चाहिएंगे। हाँ तो ले ले रुपये, तेरे ही धोरै तो रहवैं हैं, मैं के नाटूं हूँ, थारे ही खातर कमाऊँ हूँ। न्यू है अक कॉलेज में जाण लाग गी नैना, उस खातर किमे कपड़ा ल्याणा है, अर एक दो सूट मैं मेरा ले आती। देख सैनी, मेरे धोरै तो इतना ही टेम रहवै, तन्नै दाऊं बेरा है। तू अर नैना जाओ और बाजार में तै खरीद ल्याओ जो थमनै ल्याणा है। ठीक सै, तो मैं चाय बना के ल्याऊँ आप खातर। हाँ, चाय प्या दी। अरे सुणै है के? जै थारा काम निमट गया हो तो चालो फिर, थमनै बाजार में छोड़ दूंगा इब तो, आते हाण बस में आ जियो। स्याणा, काम कुम तो सारा कर लिया, बस 5 मिनट रुक जाओ, नैना तैयार होण लाग रही है, बस वो तैयार हो ले एक बार। यार थारी 5 मिनट कद्दे ना हो, मैं लेट होण लाग रहा हूँ। देख कै बज रहे हैं, दुकान खोलणी थी इब ताईं तो। नैना, जल्दी कर ले ना। चलो। ना, मैं ना जाती, मेरी तबीयत खराब है। क्या हो गया तेरे? तबीयत सी ठीक ना लागती भाभी, सिर में दर्द हो रहा है। सैनी, तू फेर चली जाइए बाजार में, इब मैं नैना नै डॉक्टर कै दिखा ल्याऊँ, तबीयत ठीक कोन्या इसकी। ना भाई, मैंने ले ली दवाई और रेस्ट करूंगी ना, हो जावेगा आराम। भाभी, चलिए जा भाई गेल बाजार में। देख ले नैना, बाजार में जाणा इतना जरूरी कोन्या। जै तेरी तबीयत ठीक कोन्या, फेर कदे चाल पड़ांगे। और सूट तो तेरी खातर ल्याणा है, मैं जाके के करूंगी? ना भाभी, चलिए जा बाजार में, फिर के बेरा कद टाइम लागेगा तन्नै। अर न्यू भी भाई, कॉलेज की घणी छुट्टी हो जांगी, पेपर भी आण आले हैं। चल तो स्याणी फिर चल, क्यों लेट होवै। ठीक सै, तन्नै ना मन्नै रोटी बणा के धर राखी है, बाबू बाहर नै गया सै, आ जावै ना तो बाबू की रोटी घाल के दे दिए, अर तू जरूर खा लिए टेम तै। ठीक है। और गेट गाट बंद कर लिए बाहर तै। कृष्ण है? ताऊ। हाँ जी, कौन? हाँ जी, कौन? जी, वो कृष्ण कोनी है के घरां? ना जी, भाई तो दुकान पे जा रहा है, कुछ काम हो तो बता दो। वो पीसे देण आया था जी। अच्छा, फिर तो आप एक काम करो, भाई दुकान पे है, आप दुकान पे ही चले जाइयो। ठीक सै जी। वो एक गिलास पाणी पिया दो ना। ठीक है, आ जाओ अंदर। जी, बैठ जाओ। के नाम है जी आपका? नैना। के करया करो आप? कॉलेज में हूँ, सेकंड ईयर। अच्छा। ठीक है जी, अब जाओ आप, घर पे कोई नहीं है, दुकान पे भाई से ही बात कर लेना। चलो ठीक है। ले बाबू पाणी। के बात है, आज रोटी सब्जी तन्नै बणाई सै के? ना बाबू, भाभी बणा गई है रोटी सब्जी तो। कित जा रही सै? बाजार में जा रही है, जाणा तो मन्नै भी था, फिर मेरी तबीयत खराब होगी। सूट लेण गई है बाबू बाजार में मेरे खातर। कॉलेज आले नू बोले, इब सूट पहर के आणे हैं। इस साल तेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। मैं तो न्यू सोचूं, फिर तेरा रिश्ता कर दूं हूँ अर अपणी जिम्मेवारियां तै फराम हो जासूं। के बाबू रिश्ता? मन्नै ना करणा ब्याह ब्यू। अरे इब तो मैं छोटी ही हूँ, इतनी बड़ी ना हुई। ए बेटी, तेरा ब्याह तो करणा सै ही, आज ना तो काल। वा तो तेरी माँ जींदी होती ना, तो इतना पढ़ण भी ना दे। इब तो पहला ब्याह करके दूसरे घर में भेज दे तन्नै। मैं ना करवाऊँ बाबू ब्याह, मन्नै तो इब्बे पढ़ना है अर मन्नै ना बेरा। इब्बे कुण करवावै तेरा ब्याह? इब्बे तो टाइम सै बेटा, एक दो साल तो भी लाग जाएंगे बढ़िया रिश्ता देखण खातर, फिर तो ब्याह करणा पड़ेगा। ठीक सै बाबू। जा पढ़ ले, पढ़्या कर। बालक बेरा ना जब बड्डे हो जा सैं, काल तो यो डोड थे। भाई, आढ़ती के सरसम गेरे कई दिन हो लिए, इब जाके हिसाब किताब बणवा ल्या भाई। बाबू 15-20 दिन का नाम लेवै था वो, तो इब जाऊंगा दो एक दिन में, पैसे तो लेके आणे हैं। अर पैसे आणे तै पहले तो खर्चा भी होण लाग गया। किसी बात करो हो आप? और के, सही कहूँ हूँ, बाजार में गई थी बाबू, 7-8 हजार का बिल बनवा ल्याई। ओहो, फिर मैं के अपने ऊपर खर्च करके आई हूँ? नैना तै सूट दिवाणा जरूरी था। भाई, चाहना की चीज तो आवेगी घर नै, और किते बिना काम थोड़ी खर्च करके आई सै। हाँ भाई, मन्नै कही थी भाभी तै कि मन्नै कॉलेज खातर सूट चाहिए चार पाँच। ये तो के बात होगी, ल्याई तो, मैं के नाटूं थोड़े हूँ, मैं तो बताऊँ हूँ। बताता कोन्या तू, बात मारण लाग रह्या सै। बेटा, मर्द आदमी का काम हो बाहर तै कमा के ल्याणा, अर लुगाई का काम हो खर्चणा। तो बाबू, कमाउण तो लाग रह्या सूं, ठाली थोड़े बैठ्या हूँ। कृष्ण है? अरे जनक है, आ जा भाई। मन्नै भी दो तीन बार सोच ली तेरे धोरै जाण की, फिर बिजी हो जाऊं, किते टेम में ना लागता। मैं चाय बना के ल्याऊं। हाँ, बना ले खाने। वो मेरा भी टेम ना लाग्या भाई दुकान कानी आण का। तो के बात होगी, एक दो दिन में के लेट होवै था? मैं तो दुकान का सामान ले आऊंगा जब चाहिए के मन्नै पैसे। अच्छा, नू बता, वो हिसाब किताब कर दिया कि ना? हाँ, कर राख्या है भाई। 63,500 रुपये हैं तेरे, तो 63 दे दिए भाई, 500 रुपये छोड़ दिए उठा बैठी के। किसी बात करे भाई किरसन, 6 महीना तू उधार में सामान देवे है, ये 500 रुपये छोड़ देगा। एक बात बता, जब घोड़ा घास गैल यारी करेगा तो खावैगा के? अरे वा बात तो ठीक सै भाई, लेकिन अपने एक आध आदमी खातर तो थोड़ी बहुत छूट करनी ए पड़े है। चलो ठीक सै भाई, ले या 50 की संभाल एक गेड्डी। ये ले भाई, अपना कर दिए हिसाब क्लियर। बिल्कुल भाई जान। अर भाई, दुकान के सामान में जब पीसा की जरूरत हो ना, तो बता दिए मेरे तै, मेरे धोरै धरी है पूंजी, दे दूंगा। जरूरत होगी तो बेशक मांग लें बेटा, कोई दिक्कत ना सै, तू भी तो घर का ही सै। ठीक सै ताऊ, नू हवा धरी है, भाई कै काम आ जाएगी, गेर लेगा सामान दुकान में ले आके। अरे तो जरूरत पड़ी तो टोक लेंगे। अच्छा भाई, ठीक सै, चालूं हूँ तो मैं भी। ना ना, जा कित सै भाई, चा बणवा राखी, तेरी भाभी चा बनाण लाग रही, चा पी के जाइए। ठीक सै तो भाई, चा पी लेंगे। ले नैना, धर दे बेबे। स्याणी। हाँ। ले वो मेरा बैग दे दे ना, जाऊँ दुकान पर फिर मैं। स्याणा, मैं रोटी बनाण लाग रही हूँ नैना खातर। आज मन्नै भी वार होगी और नैना भी लेट हो रही है कॉलेज खातर। आप खुद ही देख लो ना भीतर नै। नैना मेरे साथ चली जाएगी बाइक पर, मैं छोड़ दूंगा उसने। ना भाई, मैं अपने आप चली जाऊंगी, आप जाओ। नैना, मैं रोटी बनाण लाग रही हूँ, रोटी खा के अपने भाई की गैल ही चली जाइए। और के, मैं जाण तो लाग रहा, मेरे साथ चाल पड़ती। ना भाई, मैं मेरी फ्रेंड गेले जाऊंगी बस में। और वो भी, आज मेरी फ्रेंड का जन्मदिन सै। भाभी, मैं रोटी भी ना खाती, बाहर ही खाऊंगी। ठीक है भाई। ठीक सै। मैं बाहर हो आऊंगी। तू मेरी रोटी तो बना दे, मैं इतणै बैग ले आऊँ हूँ, घाल दे। ठीक सै, घालूं। बाबू। हाँ। मैं जाऊँ हूँ दुकान पर, हैं? ठीक सै। नैना भी गई के? हाँ, वा तो मेरे तै पहले ही चली गई। आज उसकी सहेली का बर्थडे था, तो न्यू बोली हम कट्ठे जावांगे बाबू। के धरया सै बर्थडे बर्थडे में? तेरे गैल ना चली जाती वा? ठीक सै बाबू, इस बहाने सारी सहेली मिलकर पार्टी मना लेंगे, इनका जी राजी हो जाएगा। भाई, मन्नै तो पार्टी पुर्टी अच्छी लागती कोन्या। ठीक सै भाई, थारी समझ सै, मैं के कर सकूँ सूं। मन्नै तो कही थी बाबू, अक मेरे साथ चाल पड़िए आराम तै, पर इब तो गई, जाण दे बाबू। ले ठीक सै भाई, जा तू भी क्यूँ वार करे सै। ठीक सै बाबू। बेटा, चाय लाइए एक कप। अरे नैना, आजा, मैं छोड़ दूंगा तन्नै आगे तक। ना जी, मैं चली जाऊंगी। ओहो, इब तो हम एक दूसरे नै जाणां भी हां, अर फिर आप दुखी भी पाओगे, छोड़ दूंगा मैं आपनै। चलो ठीक है जी। अर एक बात और, अगर तन्नै कॉलेज में कोई मदद चाहिए ना, तो बता दिए। मेरी कॉलेज में बहुत जाण पिछाण है, कोई पेपर वापर लीक करवाणा हो तो मैं करवा दूंगा तेरा। नंबर ले ले मेरे। मिस कॉल मार दिए मेरे कने। आ गई होगी, देखो आपके पास। हाँ, आ गया। चलें। ए बेटा, किमे घणा टाइम नहीं लगा दिया? बाबू, मेरी फ्रेंड का जन्मदिन था। इब तू बालक ना रह रही, बड्डी हो रही सै। के धरया जन्मदिन में, अपनी पढ़ाई कानी ध्यान दिया करे। के बाबू, कदे कदे तो जन्मदिन आवे, और मैं उनके जन्मदिन पर ना जाऊंगी तो वो भी ना आवे फिर। बुलाणी क्यां थी इसे, ये खामखा की बात मत ना करया करे। बाबू, वा मेरी बेस्ट फ्रेंड थी, और उसके जन्मदिन पे ना जाऊंगी तो किसके पे जाऊंगी? ए बेटी, इन पार्टियां के चक्करां में पढ़ाई भी तो खराब होण लाग रही सै। कितनी मेहनत करण लाग रही है तू, और हम कितना खर्चा लगाण लाग रहे सैं। तो बाबू, मैं पढ़ूं तो हूँ ए, बर्थडे तो कदे कदे आवे है, चली गई तो के बात होगी? इब मन्नै सारे धमकाण लाग गए। धमकाण तो कोन्या, समझाऊं सूं, या अच्छी बात कोन्या। बाबू, किते और थोड़ी ना गई थी। अर देख, अपने घर नै आ तो गई टाइम सर। एक रट बांध रही सै। चल ठीक सै, जा मुँह हाथ धो के आराम कर ले, अर आगे तै मत जाया कर किते। ठीक है बाबू। फोन भी ना मिलता उसका, बूझां तो फोन करके। और किसी का नंबर कोन्या के आपके? अरे मेरे धोरै तो उसकी कोई सहेली का नंबर कोनी। के करूँ मैं, जाऊँ के एक बार मोटरसाइकिल लेके? हाँ, न्यू करो, बेरा तो लाग जाएगा कम से कम कित सै कित ना। ले, ये आ गई। नैना, उरै आ बेबे तू। बैठ। तू होली घणी लाडली, अर इब तेरी क्लास लेणी पड़्या करेगी। यो टेम सै घरां आण का? तो भाई, के बात होगी? तू पार्टी में गई, तेरे ताईं कोई नाट्या कोनी ना। मखा ले सहेलियां के साथ पार्टी मना लेगी, जी राजी हो जाएगा। पर यो टेम थोड़े है घरां आण का। तन्नै बेरा कितनी चिंता हो रही थी हमनै। और के, सही कहवै तेरा भाई। तन्नै बेरा कितनी चिंता हो रही थी। तेरा भाई बस तन्नै ढूंढण खातर जाण वाला था इब। भाभी, भाई, रोज रोज कोनी जाती मैं बर्थडे पार्टियां में, आज ही गई हूँगी, वो भी पूछ के। अर बालक ना रह रही मैं, सारा ज्ञान सै मन्नै। ये किसी बात करे है तू? म्हारा खातर तो तू बालक ए सै। तो ये बात हो गई भाई, घर में बड़ते तो बाबू नै सुणा दी, ईब थम सुणाण लाग रहे हो। नैना, हम तन्नै सुणाते कोना, तेरे भले खातर ही कहवां हां। अर या गांव समाज सै, बेरा ना के बात की के जोड़ देगा। तेरा इतनी देर घर तै बाहर रहणा ठीक कोना। ठीक है, आगे कोनी जाऊँ। ध्यान रखिए बेबे। बता, इतनी भी समझ कोन्या कि भाई किस टाइम घरां पहुंचणा है, कोई चिंता कर रहा होगा। हेलो, खाणा खा लिया आपने? मन्ने भी खा लिया। कुछ नहीं करती, आप तै बात करण लाग रही और मन्ने किमे दिखता ही नहीं आपके सिवा। प्यार तो इतना है कि मैं जाहिर भी ना कर सकती। बस आप ही ना कहते मेरे तै कि मैं भी तेरे तै प्यार करूं घणा ए। तेरी ये बात तो मन्ने फिदा कर रही है। जो आपको भाई। नैना किस तै बात करण लाग रही है? ठीक है। नैना? हाँ भाभी। किस तै बात करण लाग रही है? किसे तै नहीं, वो मेरी फ्रेंड का आ था, आज वो कॉलेज में ना आई, नू बोली असाइनमेंट बता दे। फिर मेरे आते फोन क्यों काट दिया? बात तो हो ही गई थी भाभी, जा मेरी धरती आ, अर फिर वा घर का काम करे थी। तू मेरे तै कुछ छुपाण तो ना लाग रही है? ना ना, इसा के छुपाऊं थी भाभी, किसी बात करण लाग रही है? देख, जै किमे बात हो ना तो मेरे तै बता दिए, काल नै इसा ना हो कि बाद में बेरा लाग कुछ। ना भाभी, किमे बात कोनी, अर बिन खाम का शक ना करया करो, पढ़ूं मैं, पढ़ण दो मन्ने। अरे मैं शक ना करती, मैं तो समझाऊं तन्ने। अर तू पढ़ ले, कुछ खाण का ल्याणा है के तेरे खातर? ना भाभी। ठीक सै, ज्यादा ना सोचे, पढ़ ले। हाँ। जी, मन्ने आप तै जरूरी बात करनी थी। बता, के बात करनी है? मन्ने नैना की हरकत किमे ठीक ना लाग रही। के कहे तू, के ठीक ना लाग रही? नैना किसी तै बात करे थी फोन पे हंस हंस के। ओहो, आपकी सहेली तो करती होगी, इसमें के बड़ी बात होगी? जै इसी बात थी तो मेरे जाते ही उसने फोन क्यों काट दिया? मैंने अपने कानां तै सुनी है, वो किसी छोरे गेले बात करे थी। अरे तू बावली हो रही सै के, के बात करण लाग रही है? तेरे कोई गलतफहमी होई सै सुणन में, अपनी नैना इसी ना हो सकती। जी, मन्ने कोई गलतफहमी ना हो रही, मन्ने अपने कानां ते सुण्या है, मन्ने पूरा पूरा शक है। फिर तू पूछ लेती उसतै, अक भाई किस तै बात करे थी? जी, पूछी थी मन्ने, पर वो बातां नै घुमाण लाग गई। न्यू बोली, मेरे फ्रेंड का फोन आ रहा है। ना स्याणी, नैना इसा ना कर सकती। मन्ने नैना पर पूरा भरोसा है, वा अपने घर की मान सम्मान इज्जत नै कदे भी नीची ना होण दे। जी, मैं भी नू ही चाहूँ हूँ अक इस घर की इज्जत नू ही बनी रहे, जब मैं आपसे कह रही हूँ। और मेरा तो फर्ज था आप तै बताणा, बाकी आप उस पर नजर जरूर राखियो। चल ठीक सै, जो तू इतना ही कहे तो मैं ध्यान रखूंगा आगे तै। और आज के बाद उसने बस में मत जाण दियो, आप खुद छोड़ के आइयो और खुद लेके आइयो। चल, वो तो देखांगे के करणा है के ना, बाकी मैं नजर रखूंगा इब आगे तै। जनक। हाँ। आप तै एक बात पूछूं? पूछ। आप मन्ने छोड़ तो नहीं दोगे ना? पागल है के? किसी बात कर रही है तू? तेरे ते प्यार करया है मन्ने, छोड़ण खातर ना करया, साथ निभाण खातर करया है। मैं भी आप तै सच्चा प्यार करूं, आपके बिना ना रह सकती। अरे पागल, तेरे बिना मेरे ते भी ना रह्या जा। बस आप मेरे साथ नुए रहियो, कदे छोड़ के ना जाइयो मन्ने। कित्ते ना जाऊं तन्ने छोड़ के, जब तेरा हाथ पकड़या है ना, तो जिंदगी में साथ निभाण खातर पकड़या है, समझी? बाबू, चाले हो गए। के बात होगी, के बताओगा? बात तो बहुत बड़ी हो रही है बाबू। अपनी नैना मन्ने किसे छोरे गैल देखी है। हैं? हाँ। कृष्ण, के बकवास करण लाग रहा तू? बाबू, मैं कोई बकवास ना कर रहा, मन्ने खुद अपनी आँख्यां तै वा किसे छोरे गैल बाइक पर बैठी देखी है। जी, मैंने आप तै कही थी ना कि अपनी नैना किसी छोरे तै बात करे है, पर आपने जब मेरी बात ना मानी, इब अपनी आँख्यां तै देख लिया तो भरोसा हो गया ना? हाँ तो स्याणी, तन्ने जब मेरे ताईं बताई है ना ये सारी बात, मन्ने उस दिन तै नजर राखणी शुरू कर दी थी नैना पे। अरे घर में इतनी बड्डी बात हो रही, अर तमने थोड़ा सा भी जिक्रा नहीं करा मेरे आगे। तो बाबू, इस बात का कोई पक्का सबूत तो कोन था। हो सके म्हारे तै गलती हो रही हो, हम नैना ने गलत समझते हों, लेकिन आज मेरा विश्वास हो गया अक वा सही में गलत सै। पर उसने थोड़ा बहुत भी नहीं सोचा मेरे बारे में, मेरी इज्जत के बारे में। अक गाम में बाबू किस तरह मुंह दिखाओगा? या तो बेटा उसने चाला पाड़ दिया रे। कोन्या बाबू, उसने किसे के बारे में कुछ ना सोच्या, वा तो आंधी होगी। उन्ने न्यू समझना चाहिए, म्हारी गाम समाज में के इज्जत सै, मेरा बाबू का के हाल होगा, मेरे भाई का के हाल होगा। उसने आज आ जाण दे, फिर देखांगे बाबू। अरे कितने साल में या इज्जत बनाई थी मन्ने गाम में, अर उन्ने 1 मिनट भी नहीं लाग्या। ना बेटा, मेरा तो जीना ही खराब हो गया रे। बाबू। कोई बात ना बाबू, इब तो आए पाछे सारी बात की तसल्ली होवेगी। एक बार आ जाण दो, फिर तबीयत तो पूछांगे उसने। आ लेण दे, आज उन्ने जीता ही मारूंगा। ना बाबू, इसा कोई काम ना करना, आराम तै समझा देंगे उसने। एक बार आ जा बाबू, फिर बात तो करांगे। अक के बात सै, बात तो क्लियर होवे। कदे हम उरे और बात गाते हों और बात कुछ और पावे। ठीक है बेटा, मेरे संस्कार इतने गंदे तो नहीं होने चाहिए। आ जा, तेरी बाट सै आज। क्यों भाई, आज ऐसा क्या हो गया? कित तै आई है? जित तै रोज आऊँ, कॉलेज में तै। झूठ बोल लगी, कॉलेज में थी तू? कॉलेज में ही थी बाबू। तू मोटरसाइकिल पे एक छोरे गेल्या कोनी बैठी थी आज? ना भाई, मैं कोन थी, तेरा कोई धोखा लग गया होगा। मेरा धोखा लग गया होगा? मन्ने अपनी आँख्यां देखी है तू, अर मैं तेरा भाई हूँ, अपनी बाहण ने पहचानूंगा कोनी के? भाई, मैं कोन थी, कितनी बारी बताऊं? छोरी, झूठ मत ना बोल। बाबू, झूठ ना बोलती। तन्ने शर्म नहीं आई? मेरी इज्जत नू माटी मिला दी तन्ने। अरे कौन भाई है जो अपनी भाण की उड़ाता हांडेगा? के कमी छोड़ दी थी मन्ने अपनी परवरिश में? कदे माँ की कमी महसूस होण दी? हमेशा नू गोदिया में राखी तू, तेरी सारी बात मानी। जब मुंह तै काढ्या करती उस टाइम रुपये दिया करता, जिस कॉलेज में चाहे उस पै पढ़ाया करता। या ए तो गलती कर दी बाबू आपने, हद तै ज्यादा लाड प्यार दे दिया इस ताईं। या ए आजादी हमने सेध गी आज। अर सुण, आज तै तेरा कॉलेज जाणा बंद, घर तै बाहर नहीं लिकड़ेगी। नैना, तन्नै म्हारे बारे में थोड़ा बहुत भी ना सोच्या? के कमी छोड़ी थी हमने? बाबू के अर तेरे भाई के दिल पे के बीती है? बगाए झोला झंडी अर करो इसने भीतर बंद। बाबू, जल्दी से कोई छोरा देख के अर इसके फेरे फेर द्यो। ना बाबू, बाबू। भीतर ना मर ले। आज रामफल तै बात करो, छोरी का तो रिश्ता देखणा ही पड़ेगा। हेलो, अपने बारे में घरक्यां नै सब कुछ बेरा लाग गया। हाँ, अर मैं कमरे में बंद कर दी, ना तो मेरा ये और किते ब्याह कर देंगे। दिल तै चाहवै ना जनक, तो मन्नै ले जा याड़े तै, ले जा, ना मैं मर जूंगी। नैना, ले रोटी खा ले। भाई और बाबू कित गए भाभी? वे तो बाहर नै जा रहे हैं। बाहर खेत में? हाँ। ठीक। और कुछ ल्याणा है क्या? ना भाभी। ठीक सै, खा ले। पीसे टूम ठीकरी ले आई ना? हाँ, सारी चीज ले आई। ठीक सै तो। चलो ही। चालां किते, चालूं मैं भी। जो मन्नै चाहिए था ना, वो मन्नै मिल गया। मन्नै ना चाहिए तेरा यो प्यार। किसी बात करण लाग रहे हो आप? मजाक करण का टाइम ना है, भाभी आ जाओगी बाहर। अरे हटे नै तू, मन्नै कह दी, मन्नै ना चाहिए तू। जनक, जनक। यू वही जनक था के, तेरे भाई का दोस्त? हाँ भाभी। हमने कई बार तू समझाण की कोशिश करी, पर तू मानी कोना। इब तो तेरा भाई करेगा जो करेगा। भाभी। हेलो। ना, मैं बताऊंगा। अरे, अरे, तेरे जैसे गद्दार पैदा हो जाएं इस देश में, तो दुश्मनों की जरूरत तो कोनी। जिस थाली में खाओ, उस में छेद करे है। तन्नै कती भी कोनी सोची के अक यो मेरा दोस्त सै, अर इसकी इज्जत आबरू नै क्यों खंडावण लाग रह्या है? तन्नै छोड़ूं कोनी मैं। बस बेटा, तू क्यों अपने हाथ गंदे करे है? इसकी सजा इसनै कानून देगा। बाबू, कानून तो इसनै बाद में देगा सजा, पहले तो मैं दूंगी इसनै। शर्म कोना आई तन्नै? तेरे प्यार में आंधी हो के मन्नै मेरे बाप की पगड़ी भी ना देखी, मेरे भाई की इज्जत भी ना देखी के काल नै मेरा भाई सर ठा के चाल पावैगा के ना। तन्नै रुपया खातर, अरे उन रुपया खातर जो आप मेहनत तै भी कमा लेवैं। अर बाबू, भाई, मन्नै माफ कर दो। इस नीच आदमी खातर मन्नै थम धोखे में राखे। मन्नै ना बेरा था यो इसा लिकड़ेगा। माफ कर दे बाबू मन्नै। कोई बात ना बेटा, तेरी आंख्यां में जो आंसू सै ना, यो ही तेरा पश्चाताप है। अर गंदे इंसान, तेरे जिसे लोगां के कारण लोगां ने दोस्ती के ऊपर विश्वास छोड़ दिया। कृष्ण, इसने पुलिस में देगा। हाँ बाबू, इसके किए की सजा तो इसने मिलाएगी। चल, मैं हवालात में बंद करवा के आऊंगा।